ये चैत के महीना है। हाँ बोला मुआ प्रदेश भरे प्रदेश मेहरारू घर में बिया सबकर कटनी लागल बा। वो अपना देवर के संगे जाती है भोरे का पहर कटनी करे। देवरा का संग है यही पर भाव लगता कैसे फाट गइल सारिया देह भइल कारिया खटनी से मन भइल थोर पुरुआ बहे रसे रसे तो दर्द होला गसे गसे हसुआ जब धरावे देवरा मोर रामा गेहूं काटे गईनी भी भीनु सहारा रामा देवारा खेलारा। देखी वो औरतिया कौना भाव में कहतिया तनी सुनी जा। हसुआ धरावे का के खारा ए रामा देवारा खेलारा हसुआ धरावे का के खारा हसुआ धरावे का के खारा हसुआ धरावे का के खारा हो रामा गेहूं काटे गई भी नुसारा रामा गेहूं काटे गई भी नुसारा रामा देवारा खेलारा हसुआ धरावे के खारा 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 ए हो रामा गेहूं काटे गई भी नुसारा रामा
धरावे के खारा हसुआ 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 धरावे के खारा ओ रामा गेहूं काटे गइनी भिनु सहारा ए रामा गेहूं काटे गइनी भिनु सहारा ए रामा गेहूं काटे गइनी भिनु सहारा ए रामा देवा रखेला हसुआ धरावे के खारा हसुआ धरावे के खारा हसुआ धरावे के खारा ओ रामा गेहूं काटे गइनी भिनु सहारा रामा देवा रखेला हसुआ धरावे के खारा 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 ए हो रामा गेहूं काटे गइनी भिनु सहारा ए रामा गेहूं काटे गइनी भिनु सहारा ए रामा देवा रखेला हसुआ धरावे के खारा हसुआ धरावे के खारा हसुआ धरावे के खारा हसुआ धरावे के खारा